आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हमर मम्मा हर बार म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद डीजे हमर मम्मा हर बार पूजा के घर के सामने हमर मम्मा हर बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लागल बाबे दिल से पूछो के ना डर बा, लागल बाबे दिल से पूछो के ना डर बा। पूजावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। नेहावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। लागल बाबे दिल से पूछो के ना डर बा, लागल बाबे दिल से पूछो के ना डर बा। पूजावा के घर के सामने नेहावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। पूजावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हमार मम्मा हर बा। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद डीजे हमार मम्मा हर बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बिया दुनिया में हमारा जिंदगानी हमारा बीच आई जे जाई नदी कानी। बिया दुनिया में हमारा जिंदगानी हमारा बीच आई जे जाई नदी कानी। शादियों कर होना चाहे तहने के डर बा, शादियों कर होना चाहे तहने के डर बा। पूजावा के घर के सामने नेहावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। पूजावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हमार मम्मा हर बा। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद डीजे हमार मम्मा हर बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। साथी हमर हावे राहुल राजा जानी लकी अनिल बुझे परेशानी। साथी हमर हावे राहुल राजा जानी लकी अनिल ता बुझे परेशानी। राइटर मनोज भाई हमारे ही ओर बा, ब्रिजेश मनोज भाई हमारे ही ओर बा। पूजावा के घर के सामने नेहावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। पूजावा के घर के सामने हमार मम्मा हर बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।